कोई बाचबार उपाय नहीं को धोर धोर लग रही वो धोर धोर लग ये पिछला रे रास्ता रे যে হিলছে রে সুরেশ তো হিলছে কেন তা আমি বুঝে নাই বাজে তোদের টাওয়ার না হিলছে জরুর মদ লিলিস রে দেখিস না সুরেশ এইখানটা দেখবো একবার গাছটাকে হ্যাঁ গাছটাকে দেখবো র নাই না এত ছোট নাই পাবি যাই রোক হ্যাঁ এইখানটা দেখবো র ओ दे गाछ के देखा ओ दे आए एक बार जा भाई वो पेड़ मतलब ढूंढ रहा था ना वो थोड़ा नीचे है बस और 2 काठा लेके कैसे होगा बोलो इतना दूर आया 2 लेके तो नहीं जाऊंगा बाकी वो रहा पेड़ भाई आए हो दे वो सामने आए पूरा जंगल में पूरा ढका हुआ कौन टा रे कौन टा चारा लागे लोता ना मैं पाड़ा पे चाहिए इसमें भाई देख देख कितना बड़ा देख भाई क्या तेज रही है ये देखो भाई कितना बड़ा नीचे और नीचे ये वाला पेड़ की मैं बात कर रहा था है नहीं भाई उतना अगले साल जितना था ना उतना है नहीं थोड़ा छोटा छोटा है बस আটকাতে পারবি এইদিকে ফেলবো আয় আচ্ছা আসলে मीठा है आम तो था ये काठल था कैमरा लेना कैमरा मन फोकस करो पूरा पूरा ही फटे यहाँ भीतरे ढुके पूरा फाट गए तो काटे कोई मोबाइल रखो काटा जन तो काटे से अब बीचे बीचे কিন্তু পুরা ডাসাই গেছে ভাই লিব পুরা ডাসাই গেছে একদম পুরা লিবি আরে লিবি আরে লিবি কে কাটলটা কোনটা এটা দেখা গেছে কাটা করে দেখবো পড়লা ন হ্যাঁ লিব পুরা তিনটাই তুল দিছি তিনটা মাছ চল দিছি হ্যাঁ कोई बाचबार उपाय नहीं ये लो কষ্ট করলিল बाचबार उपाय नहीं कि भगवान दिए दिल उपाय হতে হতে একটা হতে হতে वो पूरा डाले आटके আছে পারবো রে যেতে পারবো ये अभी যারা ऊपर पे फोन করেছে ফোন করেছে রে छोटा बच्चा जो देखते তুই দাঁড়ো দে উঠলো फेंकबो এরকম করে ফেক হুকুম নাই এ মাল
না চল যাবে গুটকে চল যাবে না যাবে উল্টে আছে ওই আগের ডালটায় আটকে আছে কাঁঠাল ভাই বলবি চল যাবে না ভাই ওদের বেশি দূর না গেছি যাস ভাই আমার নিচে নামবি ওকে খাড়িয়ে নামে গেল ওদের যে ডাউরা চল যাবে না ইয়ামা ইয়ামা দুইটা কোনটা ও দিল বড় বড় আর কাহামি কোটা হচ্ছে রে 12টা 12টা বাজছে ওরে गाइस इतना मुश्किल से तोड़ा रे मां कसम कौन है उठवा तो उठ गेली कोन आंबो केमने নাম্বা हां लीली बरो मां ओजे जा भाई ओजे उठा दे जा नीचे पे আমার নিচে নামবো जा भाई तो जा मैं तो कष्ट कर দিব বেজান কষ্ট করেছ না তুই বড়টা কাহা দেখলি এ উতনা বড়টা কাটিছে দেখ ভাই এটা আমি লিলিছি দুটো কাটা দিয়েছি मतलब ও দে अच्छा कौन है ले लो पूरा अभी खाई में गाइस ये कटल मेरा वहाँ है और देखो इतना बड़ा नुकसान क्या है रे सूरज रे अरे भाला ना जब रे इतना बोल रहा हैं